जय श्री श्याम बे, राधे राधे। यार आज मैं सवेरे उठी थी 4 बजे, तो यो देखो बे, रात में ना मलाई ताती करके ना दूध जिमा दिया था या लासी का जामण ला दिया था। अर इब इसकी टिंडी काढ़ांगे बे, अर एक बनावांगे बे आपां लासी। दूध बच रहा था अपना कई दिन का, थोड़ा थोड़ा करके, तो मन्नै ताता करके ना अर मंदा आंच पर धर दिया था बे। तो देखो बे, इसमें जिमा रखी थी, इब इसमें पतीला में ले लूँगी दूसरा में मैं। इसमें तो मलाई काढ़े करते इसमें कुंडी सी में, तो इसमें जिमा लेंगे बे। अर देखो बे, टिंडी पहली भी रह रही थी, फिर लिकड़ा टिंडी तेरी लिकड़ जावे, 2 किलो दूध ले मारिया। देखो बे, ये ताता करके दूध जिमा लिया था बे, अर इसकी मलाई तैरया दूध था इसमें भी। या देखो बे, टिंडी लिकड़ गई अन सुथरी, बर्फ गेर का ना काढ़ ली बे। अर या देखो, 4 किलो पक्की होगी लासी। अर इसनै आज आ जाएंगे, पी लेंगे बे बढ़िया ढाल। तो देखो बे, और अपना लासी कोन थी, तो लासी पीण ना मेरा जी कर रहा था। तो या देखो बे, 4 किलो पक्की लासी होगी, अब ले लिया आपां ने। हाँ, तो इतना या देखो, ये दिखाऊंगी थामने। और या देखो, या डोली में काढ़ दूंगी। अर यो दूध फूल गया था बे, मलाई आला जिमाया था नी, तो ठंडा पानी मैंने ज़्यादा घाल दिया था, तो उसकी टिंडी कोन लिकड़ी। इसमें बड़ा पतीला की लासी रही थी कहना, इसमें काढ़ूंगी बे, उसमें, इसमें भी ले लूँगी थोड़ा गर्म पानी गेर के ना इसकी। ये देखो बे, या लासी की डोली भर गई। और यो पतीला का दूध है जो टिंडी, ये भी इसमें काढ़ के ना, और फिर धरूँगी बे। या देखो बे, लाल लासी बना दी मैंने जमा जोर की। अर देखो बे, ये पतीला कर दिया खाली, री भी इसमें टिंडी भी ले लेंगे। या देखो बे, टिंडी काढ़ांगे इसमें, टिंडी बतेरी लिकड़ जाएगी बे, जमा छिक आएगी, कितनी ये खा लियो। और पहला तो उरा दूधिया पे तो दूध लिए करदी बे, उसकी टिंडी कोन स्वाद लागे थी, जमा चिकनी चिकनी मैलम होई करदी। तो इब मैं डेयरी में जाके भैंस का दूध दूर कढ़ा के, आपे कढ़ा के ल्याया करूँ बे, दूर पड़ा तो है। फिर सवेरे 4:45 बजे जाऊँ, तो सवेरे अपना आप कढ़वा के ल्याया करूँ हूँ। अर या देखो बे, ये वो देखो बे, दूध भी ल्याऊंगी। अर बे आज आवेंगे भाई, भाई की फिजिकल थी बे, आज फिजिकल पास होगी भाई की, बधाई हो भाई ने बहुत बहुत। अर ये देखो बे, अर गला पनीर अर दी देखो बे, पहला फूल गया था यू, फिर इसमें ताता पानी गेर दिया तो यू के हो गया। इब थोड़ी देर फिर इसका इतना आधा घंटा छोड़ दूंगी अर थोड़ा सा इसमें बर्फ की डली गेर के ना फिर काढ़ूंगी बे टिंडी, फिर दिखाऊंगी तने थोड़ी देर थामने दिखा दूँ पनीर। अर ये देखो बे, ये चा खातर दूध लिए करें बे उड़े ड्यूटी पे, तो वह दूध लाइट कोन थी, खाटा होकर पैट गया चा खातर रहा नहीं, तो मैंने घरा मंगा लिया था, यू घरा पनीर पैड़ लिया बे इसका 2-2.5 किलो दूध का। देखो बे कितना प्यारा पनीर पैट्या, 2-2.5 किलो दूध में तो आधी किलो पनीर लिकड़ गया बे। और पहला तो मैं सोच रही थी इसके कुछ और बनाने की, पर आज मैं पहली बार इसके पनीर के परोंठे बनाऊंगी बे। पनीर भाई और आवेंगे और मैं आज पहली बार बनाऊंगी, देखांगे बे किसे को बनाएंगे। कद्दूकस कर लूँगी बे इस पनीर ने, जाए तो मैंने ज़्यादा फ्रिज में कोन धरया, कद्दूकस करके और इसमें नमक मिर्च गेर के तो पनीर के परोंठे बनाऊंगी। आज मंगलवार है बे, प्याज प्यूज गेरना कोनी, तो ज़्यादा पनीर के परोंठे बना दूंगी बे। और बनाऊंगी बे आज पहली बार, देखांगे बे किसे को लागेंगे पनीर के परोंठे। और देखो बे, ये दूध पनीर 200 रुपया का दूध, 200 रुपया का पनीर है बे, आधी किलो तो मोल ल्यांदे जे। ये तो अपना घर आए पैट गया, इतना का दूध था, इतना का पनीर लिकड़ गया। अर या देखो भैया, उस लासी में तो टिंडी लिकड़ी थी, अर या अपनी पहलड़ी टिंडी रह रही है, इसने तै लूँगी आज मैं। अर या देखो भाई, भी यू ल्यो ल्यांगे, इन्हें भी ल्यो का फिर दिखावांगे, भी यू सही आ जाएगा दूध, क्यों जो ही तो ज़्यादा ढीला हो गया था बे यू। और इसमें बर्फ बुर्फ गेर दी। और ये देखो बे, देखो ये होगी करड़ी, और ये काट के दिखा दूंगी थामने टिंडी। और टिंडी बतेरी बेबे मखनी, जिस भी बेबे ने मखनी खानी हो, आ जाओ बे, जमा स्वाद लागा मखनी, ताज़ी मखनी है। और हफ्ता तक पिए खाई जाए क्रम हम तो, इतना बोर्ड का मलाई भी ल्योण जोगी नहीं होंदी। 4 दिन में भी ले लूँ, 3 दिन में भी ले लूँ, 5 दिन में भी ले लूँ, और हफ्ता लग तो ले ले भी ले लूँ बे। अर देखो बे कितनी सुथरी जुकर बिलोनी में तो काढ़े करदी पहला, मैं भी काढ़े करदी, मेरा भी काढ़े है बे बिलोनिया में दूध बिलो के ना, मैं भी काढ़े करदी। तो ये उदन की पुंडरी आ रही थी जद का कोनी आ रही। ये देखो बे न्यू में काढ़े करदे, छड़ छड़ का टिंडी काढ़े करदे। अर ये देखो बे, एक हाथ में फोन ले रही हूँ, सही नहीं दिखती, फिर सारी काट के फिर भी दिखाऊंगी थामने। और आज बे पनीर के परोंठे बनावांगे। और इब मैं चून भेज दूंगी फटते सी, दूध तो ले आई थी बे, और मैंने दूध भी ल्यो लिया, टिंडी काढ़ ली, लासी बना ली। अर बेबे दूध ताता धर लिया। अर ये पहला मैं चून बेऊँगी बे, भाई और भूखे हैं, फिजिकल था, तो पहला मैं रोटी बनाण की तैयारी करूँगी, झाड़ू पोछा पाछा करूँगी अर रोटी बनावांगे बे, परोंठे बना देंगे। देखो, अर ये पहले तो टेम लागेगा, इसमें काटते होणे भी पूरा टेम लागेगा। ये बर्फ धरया बे, आधा बर्फ गेर लिया था, आधा किसे में धरया है। देखो, अर ये आधी टिंडी ने मैं तै दूंगी इसने, कुछ ये वाली मैं तै गेर लूंगी और कुछ पहलड़ी मैं तै। अर बे कई कई दिन मैं ब्लॉग बनाए करूँ मैं, थामने किसा लागे बे मेरा ब्लॉग बता दियो। या लासी बन गई बे इसमें तै, या देखो। अर टिंडी आली मैं तै, टिंडी की मलाई मैं तै लासी लिकड़ गई बे यार, या इतनी लिकड़ गई टिंडी। अर कुछ वा पहलड़ी टिंडी अर थोड़ी सी छोड़ के ना इसने बाकी की मैं भी ले दूंगी बे, तै दूंगी बे, घी काढ़ लूंगी बाकी की का। ये देखो, थोड़ी 2-3 दिन की काढ़ लूंगी, इसने रख लूंगी, बाकी का घी बना लूंगी बेबे, घी खा लेंगे, घी कोनी रह रहा। और ये देखो बे, और थाम भी के कर रही हो बे, सारी ठीक ठाक होगी। और लाइट भी आवाबाजी कर रही है बेबे, गर्मी बहुत हो रही है, कई दिन हो गए तो जमा घणी गर्मी हो रही है। या देखो बे, निचोड़ निचोड़ के इसने 2-3 बार टिंडी ने धो भी लूँगी मैं, पानी गेर के ना इसकी बर्फ गेर दूँगी सो मैं, और फिर छैल सी के करड़ी सी हो जाएगी या जमा। लासी की इसमें फुटक नहीं रहेगी, इसमें बर्फ गेर दूँगी, थोड़ा ठंडा गेर दूँगी पानी, और फिर इसकी धर लूँगी बैठा कर, इसने करूँगी ताती। या इतनी बच रही टोपी है ना। या देखो बे यार, इब मैं भाई और भी जा लिए थे, और इब बनाऊंगी मैं अरबी की सब्जी बे। देखो, अरबी बालक तो खाए कोनी करते राजी हो के, और बाकी अरबी की सब्जी बनाऊंगी मैं। अरे आज प्याज प्यूज तो मैं उआ कोनी गेरया करती बे, शंभू ले रही हूँ नहीं जाता। या देखो बे, और या देखो बे, छौंक दी। और इसके मसाले की वीडियो कोनी बनाई बे, मेरे तो फोन कोनी था। और इसमें मसाले गेर रखे बे मन्ने, काली मिर्च, हरी मिर्च, लाल मिर्च, लौंग और बस। और कोई गरम गुरम मसाला कोनी गेरे करदी मैं। और थोड़ा सा गेर दिया मैंने प्याज की जगह टमाटर और आधी चम्मच बेसन की। ग्रेवी सी इसकी करड़ी सी हो जा ज्यांतै। अर या देखो बे, तेल में मन्ने अरबी तल दी थी, तली हुई अरबियां की फोटो कोनी उतारी, तो तली हुई अरबी अर इब इसमें छौंक दी थी मसाला में, जमा टेस्टी बन रही है बे, जमा टेस्टी अरबी बन रही है। अर या देखो बे, भाई और खाण का टाइम होण हो रहा है। इसका पापा भी और भाई भी दो इकट्ठे आए करे हैं 2:30 बजे के बीच में, 2:30-3 के बीच में आ जाए करे हैं, तो इब 2 बज रहे हैं। और आज मैं पिटण के काम कर रही हूँ, क्यों वार हो रही है। और ताती सब्जी और ताती रोटी। ये देखो बे, पनीर के परोंठे बनाए थे मैंने। ये देखो बे, ये दो बच रहे हैं, बाकी सारे खा लिए थे। ये दो है का भाई खा लेगा। पनीर के परोंठे जमा टेस्टी लागे, सुथरे बन रहे थे बे। मैंने तो पहली ही बार बनाए थे। और इब ताती ए तो रोटी होगी, ताती ए होगी सब्जी। और देखांगे क्यूकर खावांगे। और ये देखो बे, जय श्री श्याम बे सारी बेब्यां ने। और गर्मी ए घणी हो रही बे, गर्मी तै बच कर रही करो, सारी भीतरे बैठी रही करो। और ये देखो बे, और आपां ले आए थे कल मन्ने जामण मंगाई बे, 200 रुपये किलो, दिन में 200 रुपये किलो, रात ने 10 बजे ड्यूटी पे तै जो ही 150 रुपये किलो, 75 की आधी किलो ले आया बे। जामण तो फिर मीठी है, और गामा में तो रुलदी हांडे ही करदी। उरा 75 की आधी किलो ले आया बे। जी कर रहा था जामण खाण ने, मेरे तो शुगर है, खाणी है। जे किसे बेबे के घरां होंदी हो तो ट्रांसफर कर दो बे, भेज दो उरा, खा लेंगे। देखो, अर इब 6 बज रहे हैं बे, इब आम पन्ना बनाया था, इब इसका पापा तो पी के जा लिया, और मन्ने भी पी लिया था। और यो शंभू वाला बच रहा है बे, हमने तो पी लिया था, थाम पी लियो बे, जमा बढ़िया आम पन्ना है। ये बालक तो घाटे पिए करे हैं, तो मैंने म्हारे म्हारे दो गिलास बनाए थे, और ये शंभू का बनाया था बे, आज जो पी लियो जिसने भी बेबे ने। और इस आम पन्ना की बे खासियत है, इस तै लू नहीं लगती, तो यो ठंडा हुआ है आम पन्ना। यो वहाँ कच्चे आम भी उबाल के ना, और चीनी के वो बना के जद बने करे बे, इसमें मेहनत तो बहुत लागे, पर यो टेस्टी बड़ा हुआ बे। देखो बे, ले बे, ताम तो आई नहीं पीण खातर, यो मन्ने खाली करना था, मन्ने ही पीना है, मैं ही पीण लग गई बे। देखो बे, और अरे देखो बे, एसी चल रहा है, और आज बड़ा जी लग रहा था बे। देखो बे, एक गिलास मैंने पहला पी लिया था, एक गिलास ये पी लिया, एक मग्गा में इसका पापा पी गया था, एक मग्गा आम पन्ना का। और ये देखो बे, यहाँ जामण है, जामण खा लियो आजो। जिस बेबे ने भी मीठी जामण है भाई, खाटी तो कोनी, जमा स्वाद है जामण तो, जमा स्वाद है। अरे देखो भाई, वीडियो होगी ज़्यादा लांबी आ। आज मन्ने काटी पीटी कोनी, घणे घणे दिन की कसर कट्ठी हो काट ली। अरे देखो भाई, बेबे तड़वा री आंगली देखो। अरे इसकी तो ऊँ भी चिटली आंगली बड़ी है या बीच वाली आंगली तै, मन्ने तो इब देखी आ। मन्ने पहला ध्यान भी नहीं करया। अर इसका दुख होवा है। अर या देखो, या पड़ी है, उठी दी कोनी। अर यो एसी चल रहा है, 10-20 मिनट खातर चला लिया आपां ने एसी। इसका पापा जा लिया था 6 बजे ड्यूटी पर बोर्ड का, तो हमने यो एसी चला लिया। थोड़ी देर में बंद कर देंगे। भाई है का पटा उड़े पड़े हम सारे एको कमरा में, ये बची हुई है जामण बैठी वे। अर यो शंभू है बे मेरा, शंभू आने दे, राधे राधे। अर सारी राधे राधे कर दो बे शंभू ने, जय श्री श्याम।